बेरा नी बा किसा टेम आ गया, कोई झोली कानी तो हाथ ए कोनी करदा। बेरा नी मैं के इसमें सांप का बचिया रोक रह्या हूँ। एक तो भाई इन फोन आले ने बाइस करया, रिचार्ज तो परसों खत्म होणा है। अर इन हरामजाद्यां ने 5 दिन हो गए मेरा लठ देंदे ने, अक रिचार्ज करवा लिए। पर इनने सुसर्यां ने नू कोनी बेरा, यो खुद ए बाबा है, खुद तो मांग मांग के ना पेट भरण लाग रह्या है, थारे खजान्यां ने कुकर ठोकेगा। फेर आ गया फोन भाई, ये तो भाई वो ए शब्द सुन के मानेंगे जो बाबे का मुंह ते शोभा कोन देंदे। ओहो, यो तो मेरे चेले महाराज का फोन है, दिखे है कोई उलझा लिया हवन करवाण खातर। हाँ चेले महाराज, बोले। बोलण का के टेम दिया तने? पांच बार तो फोन मिला लिया, के सोपे में बड़ के तूड़ी गाण लाग रह्या है, जो तने फोन ठाण का भी टेम कोनी मिलदा, इसा के बन रह्या है? 3 साल हो लिए बाबा, बेरा कोन तने? कितनी बार समझा लिया, 3 साल ना बता कर बाबा बणी, 3 महीने बता कर। जै किमे 19-20 हो भी गई तो नू सोच के छोड़ देंगे अक नया नया बाबा बण्या है। हाँ ठीक सै चेला महाराज, तेरी इस बात की पजामा आले नाड़े तै भी करड़ी गांठ मार ली मन्ने। बोले, फंस्या कोई? और के, एक जणा इसा फंस गया, ट्रैक्टर तै भी कोन लिकड़े। नू कर भी, एक बार मन्ने गूगल की ढाल सारी जानकारी दे दे। कदे तन्ने तो बता राखी हो काटड़ी, अर मैं आंदा ए बता दूं काटड़ा। कुआड़ बंद करके ने कर दे अपना ऑपरेशन सा। ऑपरेशन तो अगले का बोल राख्या है, अर मन्ने उस ती नू कही है, दो बाब्यां ने बढ़िया ढाल भोजन करवा दे, 2 ही दिन में घोड़े वर्गा हो जाएगा। अरे वाह चेले महाराज, या खबर सुणा के ने तन्ने मेरी तबीयत ने खुश कर दी। नू करिए, वा 25 रोटी खाण आली जिद्दी तू आज लाइए, जो तू मन्ने बेलन ठांदी लाया करे हाथ में। ये बात आड़ै आया पाछे भी हो सके हैं, कई बाबे हांडे हैं, ये दूसरे ने जिमा देंगे। 2 दिन का कुटिया पर भी चून सिमट रह्या है, फिर कहंदा हांडिए, चेला 5 का पड़्या है, बिस्कुट ल्याऊंगा। फिर तू इसा काम होण क्यूं दे, जो मन्ने तेरे पे 5 का मांगणा पड़े? कोई बाबा आंदा दिख जा ना, तो नू लंगड़ाण लाग जिए। हाँ, अर एक दो रुक्के मार के ने, नू और कह दिए कि मेरे एकले के क्यूं मारो हो, यो भी था। वो अगला तो माँ की कसम खुआ तभी आगे कदे उस गाम में बड़ ज्या तो। और के, इब तू नू बता, माल के के है? तू नू बूझ के देख, सै के कोनी। इतना सामान ने देख के मेरा मुंह में पाणी आ रह्या है। मैं सारा माल का पलड़ा समेट दिया नी, वार नी लाऊंगा। फिर कदे नू कहवे, या के करी? नू करे, फोन काट के ना लोकेशन भेज दे तावळा, भेज। आज तो 56 भोग लूंगा। हाँ, ओके, ओके, ओके बहन जी, ओके। टर्न। अच्छा, अच्छा, अच्छा। Turn left. क्यूं बोली खोद बनाण लाग रही है मन्ने? इस गाल में का मेरे चार चक्कर हो लिए, अर फिर भी नू कहण लाग रही है टर्न लेफ्ट। सही रास्ता बतांदी तो बता दे, नी मैं ऐसे मंत्र मारूंगा तन्ने हटके नौकरी सीएम की सिफारिश लागण तै भी नहीं मिलेगी, देख लिए। हाँ, कदे घणी हवा मारी हो। इब सही बता। बाबा, नू हांड के के मीठा पाणी टोहवै है? मैं तो आड़ै किते ना ट्यूबवेल काटदा, एक या लोकेशन कोनी पांदी। जब तेरै समझ में आंदी हो तो देखिए एक बार। बाबा, या लोकेशन तो गाम कै बाहर सै, तू क्यूं इन गालां में कुत्त्यां पिंडी पड़वावै सै? बच्चा, इस गलत लोकेशन आली बात का शक तो बाबा कै पहले हो रह्या था। मन्नै नू लागै है इस लोकेशन बताण आली का इसका लोग गेल रोला हो रह्या है, जबकि नू करण लाग रही है टर्न लेफ्ट, टर्न राइट। नू नहीं कह सकदी वा अक बाबा जी आप गलत जाण लाग रहे हो, के इसका मुंह दुखै है? मुंह का तो बेरा कोनी, जै इसकी मानेगा ना, गोड्डे जरूर दुखण लाग जांगे। परली गाल में तै चल्या जा, जमा सीधा रास्ता सै। बाबा, नू बता, उड़ै जाके के करके आवैगा? अरे करके के, मैं म्हैस चै के आऊंगा, एक भोजन जीमण का नौंदा आ रह्या सै। क्यूं इस लोकेशन के चक्कर में पड़ रह्या है? घणी दूर सै, गाड़ी में भी 7 रुपये लागेंगे। पैदल पैदल जागा, इतने दूसरा रोटी खाण का टाइम हो जाएगा। अच्छा बाबा, दो डंग टेक दिए, मालिश मांग जा है। इतनी दूर जाके ना कौन अपनी चपलां ने घिसवावैगा? या फोन दिए मन्ने एक बार, फोन दे। अरे चेला महाराज, तेरा घणा तगाजा हो रहा है के? गुरुजी आग आई कह के नै बाई बगाण का। मेरे पे कोनी आया जा इतनी दूर, गाड़ी में भी 7 रुपये लाग गए हैं। किसने बका दिया? घणी दूर कोनी, सबेरे अड्डे पे तो उतरे थे, उस तै एक किला आगे तो है। तू गाम के परले पासे जा रहा होगा, तो 7 रुपये तो लाग गएंगे। मैं तो तेरे लवै धोरै था, यो गाम पार तो तेरी इस लोकेशन आली छोरी नै करवा दिया। सारी बातां छोड़, कितना टेम और लागेगा आड़ै आण में? यो छप्पन भोग मुंह पाड़ी बाट देखण लाग रहा तेरी। आड़ै आण में टेम कोनी लागे, जाने जागी। मेरे यार गाड़ी में भी 7 रुपये लागण लाग रहे हैं। अर बाबा धोरै सात आशीर्वादां तै न्यारा किम्मे कोनी। मैं तो ना देख, आड़े रोटी खा लूंगा, एक यो बढ़िया नीत का चेला मिल्या है, दो रोटी खुआण में किते ना इनका घर की कूण हालें, ठीक सै? और के बाबा जी, रोटी तू 10 खा ले, तेरा ही घर सै। तू एक बार एक ओड़ नै होके बात करे। हाँ, आ गया एक ओड़ नै। के तू फिरौती की खोलेगा? गुरुजी, मेरी सुण, मेरे धोरै आके आड़ै खाण में फायदा है। इतना सामान तन्नै टेंटां में देख्या होगा, इतना सामान है आड़ै, रसगुल्ले, गुलाब जामुन, गाजर का हलवा। ठीक सै भी, मैं इस पै दो चार बात बूझ ल्यूं, अर तू इतना फोन चालू रख, ठीक है? बच्चा, नू बता, रसगुल्ले सै? ना बाबा, सबेरे लाल मिर्चा की चटणी रगड़ी थी। ठीक। नू और बता, भोजन खा पाछे दक्षिणा कितनी देगा? जै दक्षिणा देण नै होंदी तो लाल मिर्च क्यों रगड़ूं? अरे बढ़िया पनीर की सब्जी बणाऊं। अरे रसगुल्ले भी कोनी, सब्जी भी कोनी, अर भोजन करया पाछे तू दक्षिणा भी कोनी देवे। फेर भाई बाबा इसा जमाए बोली खोद सै जो अपने पायां पे खुदे कुहाड़ी मारेगा। चल हट, बाबा तो लोकेशन आली जगह पे जाके ही भोजन करेगा। हाँ चेला महाराज, मैं यो आया 2 मिनट में, यो आया। अरे दुष्ट पापी, मैं नू कहूँ था रे, मैं यो आया 2 मिनट में, तेरे पे 2 मिनट भी कोनी डट्या गया आके। सब किमे खा के ना कासण भी धुआ के धरवा दिए। गाड़ी में भी 7 रुपये लागे हैं, वो रास्ता मन्नै सिर्फ 7 मिनट में तय करया है, 7 मिनट में। तू सोच के देख, मैं यो 56 प्रकार का भोजन करण का मारया कितना भाज्या हूँ रे। भाजदा भाजदा मैं टेम्पू तै भी आगे लिकड़ गया था। टेम्पू आला भी हाथ जोड़ के ना मेरे तै 30,000 का इनाम देण लग गया। बोल्या, बाबा, तेरे ये पुर्जे मेरे टेम्पू में घाल दे, मैं फालतू चक्कर मार लिया करूंगा। थम ही नू पूछो थे ना, दूसरा कौन है तेरे गेल्लै? यो है मेरा गुरुजी। थम ही इस पै बूझ ल्यो, जो लठा की खोद मार मार के मेरे पै पूछो थे। ओ, इसमें बूझण आली कौन सी बात होगी? भोजन करण का मारया है तो मन्नै वो टेम्पू भाज भाज के नै पाछे छोड़्या है सै, और के मेरे गेल्लै बंदूक आले पड़ रहे थे? कोई बात कोनी, जब चेला महाराज नै सारा भोजन समड़ा दिया ना, तो थम ही नू करो, भोजन के रुपये प्लस दक्षिणा दे दो मेरे तै। पक्का यो ही पाओगा, देख कितनी बड़ी झोली ले रहा है। दक्षिणा भी दे देंगे, एक बार आड़ै आके बैठ जा इसके धोरै। ले। इब नू बता, या ओड बड़ी झोली क्यां ठा रह्या है? बच्चा, शुरू में तो या झोली छोटी ही थी, फेर ना कई बड़े बड़े गामां में आणा जाणा हो ही गया। अर उड़ै थारे बरगे बड़े बड़े दानियां नै जमा नू हंगा ला ला के नै दान पुण्य कर दिया। अर उसमें फेर वो दान पुण्य नावड़ै कोनी, ज्यां तै मन्नै या बड्डी करवाणी पड़गी। सीधा ही नू कह दे ना, या झोली बधै भी है। हाँ, बधै तो सही। देख, यो टाका है ना इसका, ज्यादा जोर पड़ दिए, यो टाका जा है टूट, अर फेर या झोली कोनी रहंदी, पूरी टंकी हो जा है। चेला, नू बता, इननै तेरे तै दक्षिणा में कै रपिये दिए, सच बताइए। के बात रे? बोलदा क्यां तै कोनी? मैं तेरे आली में तै कोनी बंडवांदा, मेरे तै तो न्यारी देंगे। नू बता, यो बच्चे ठाण आला काम कितने दिन तक करे है? बच्चे? बच्चे ना बुड्ढे, हम किमे कोनी ठांदे, हम तो बाबे हाँ, मांगां हाँ अर खावां हाँ। परसों म्हारे गुआंढ में तो एक बालक ठाण की कोशिश होई है, अर इसी ए ड्रेस पहर रहे थे। वो तो चोखा माणसां का सूत बैठ गया, छोड़ के भाज गए। जै तामी बच्चे नहीं ठांदे तो इतनी बड़ी झोली में बड़ के सोण खातर ले रहे सो? मेरी कोनी है झोली, ए, या तो इसकी सै, थारे अपनी ना। मेरा क्यों किकर में पतंग सा उलझवावै सै? हाँ। स्याणा ना बणे, तन्नै बणवाई थी या, तेरी सै। अच्छा रे, इब उलझदा दिखै तो मेरी बणा दी है? सै तेरी, मन्नै के जादू तै बणा दी? तू ना थप्पड़ लाग्या बिना सच कोनी बोलै। बता, बता किसकी है? तेरी है। अच्छा, इसका मतलब तेरा दर्द कोनी होया। ये बता, ये बता किसकी है? तेरी सै, चाहे तू मेरी जीभ काट ले, इस बात की तो फिर भी गवाही दे दूंगा। मेरी सै, हाँ? मेरी सै या झोली, मेरी सै। हाँ, तेरी सै, कहंदा हो तो टेलर का नाम बताऊं। तू टेलर का नाम बताओ, इतना नू कोनी बतांदा। यो लत्ता किसने किसका ठाया था, हैं? नू कोनी बतांदा तू। बस रे, बांदरां आली उछल कूद घणी हो ली। या झोली चाहे किसे की हो, इस कांड में तो हम दोनों शामिल हो। बच्चा, हमें इतना बड्डा कांड करणी है कोनी। हमें तो ना चून के पीपे में तै एक आधी मुट्ठी चून की ओल सोल करणी है वैसे, अर वो भी म्हारा चून समट रहा हो जब करया करां। इस बाणे नै पहरणिये नै इतना बड्डा कांड कोनी करया करें। वो कांड करणिये तो और हैं जो इस बाणे नै बदनाम करणा चाहवैं हैं, हमें कोनी। जै हम ही बालक ठाणिये होंदे तो या बात सोच के अक थम ही चौकन्ने हो रहे हो, दोबारा इस एरिया में क्यों आवां रे? बात तो थारी थोड़ी थोड़ी ठीक सै, पर आगे तो आओ नै, कौन सा डेरा तै हो, कौन सा पंथ तै हो, सारा प्रूफ होणा चाहिए थारे धोरै। जाओ। हाँ, ठीक सै बच्चा, चल रे, इस झोली नै सोटी करवा एक बार तो। हटो। प्रणाम भक्तो। नू के समधन की ढाल लखावै है, तन्नै तो नू कह राखी है कि किमे कष्ट पड़ जा तो गुरुजी नै याद कर लिया करे। ओ भंडारा आली सब्जी का हलवाई, मन्नै नुए तो कह राखी है कि याद कर लिया करे, फोन करके बुलाण की तो कोनी कह राखी खसम तेरे तै। यो तो मैं माड़ा हा 11 दिन लग वकील के धोरै बैठा था, वो ज्ञान काम आ गया। या तो मामले नै सुलझा लिया, नी आज दोनुआं की एक समाधि बणनी थी, डेरा आले कंजूस सैं ज्यांतै। तू के टट्टू सुलझा के ल्याया है? बचा के तो मैं तन्नै ल्याया हूँ। तेरा आण तै पहला 10-15 बांगड़ मेरे मार लिए थे। जै मैं उन तै नू नी कहंदा नै, मेरे तो मार लिए हैं। जै मेरा गुरुजी का इसे बिना तोली मार दिए नै, तो वो थारा सर होके मरेगा। आज तू आड़ै कोनी बैठ्या पावै रे। जै याए बात सै नै, तो आगे तै सारे दान पात्रा की चाबी तू ए संभाल्या करे। तेरे तै मन्नै जितना ज्ञान सिखाया था, तू तो उसतै फालतू को हट गया। शाबाश, इब हो गया असली में महाराज कुहाण का। नू करिए, अपणे I card कढवा ले। आगे तै प्राइवेट स्कूल आले बालकां की ढाल गल में टांग के नै चून मांगण आया करांगे। प्रणाम महाराज जी। प्रणाम माई, प्रणाम। खड़ा हो रे, माई आगी। अर जै माई रोटी जिमाण की कहण आई है ना, तो देख हम ही कोनी जावां। बड्डा परिवार की रोटी पोण आली लुगाई की ढाल जमा नू छक रहे हैं। छिक तो मैं भी रही हूँ, तेरे बरगे बाब्यां नै रोटी खुआ खुआ के नै। बात तो बिजली आले खंभ्यां तै भी बड्डी बड्डी मारै हैं, अर दिक्कत सै वा मिटदी ए कोनी। तन्नै है के थोड़ा बहुत ज्ञान है, अक न्यूए गल में माला पहरे हांडै है? माई, सारे बाब्यां नै ठग ना लावै। एक आधा बाबा मेरे की ढाल महापुरुष भी पा सकै है, जो आकाश नै देख के पाताल की बता दे अर बिटोड़ा नै देख के गाम की बता दे। तू दुखां नै मिटाण की कहवै है। डेरा आली दीवार पै कोई कैटरीना कैफ की फोटो छाप गया था, मन्नै नुआ गैल खुरच खुरच के वाए मिटा दी थी। बाबा, इसा ए सिद्ध सै तो मेरे तै विश्वास दिवा। बाबा, वो बिड़िया ए बंडल लेण के रुपये कोनी, तन्नै विश्वास कित तै दुआ दे? तन्नै बेरा है, कै लाख रुपया में प्रोग्राम करा है वो विश्वास। गाम की सारी समलाती जमीन बेची भी काम कोन चालै। चेला, या कवि कुमार विश्वास लेण की कोनी कहंदी, या नू कह मन्नै भरोसा दिवाओ अक थम ही कितणे क सिद्ध बाबे हो। कदे नुए सांझ की बोतल का जुगाड़ करण के मारे झोली ठाई हांडदे हो। माई, इसका भरोसा दुआ पाछै तो मैं चेला बण्या हूँ। मेरे ती घर आके नू बोल्या, तू बोल्या रांडा ए मरेगा, तेरा ब्याह कोनी होवै, खुद पो के खाणी पड़ेंगी। नू बोल्या, बाबा बण ज्या, पोई पाई मिलेंगी। मेरा चोला छोड्या पाछै सारा डेरा तेरा। भतेरी ठोकर खा री हूँ, इब बातां में कोनी उलझूं, किमे चमत्कार दिखावै तो मानूं। अच्छा। डटिए, या सुंडी देखण की कोनी कहंदी, चमत्कार देखण की कहवै है। मैं भी चमत्कार ए दिखाऊंगा। डट जा तू, मैं किते ना हरी झंडी दिखांदा। आड़ै तै भभूति काढ़ी है। ले माई, इसकै हाथ लगा। लगा दे ना, मैं किते ना तेरा हाथ में हाथ लेके ना आग के चुगरदे चक्कर काटता। दे लगा। हाँ। ओ, सॉरी, सॉरी प्रभु, सॉरी, मिस्टेक होगी। मेरे को पता चल गया, मैं गलत मंत्र बोल गया। हाँ, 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 सॉरी, हो जाता कभी कभी। ओम, ओम, ओम। माई, या सारी भभूत एक साइड पड़ी है, जबकि इसनै चारों तरफ पड़ना था। इसका मतलब कोए साया थारे गेट के बाहर खड़ा होके नै किसे की अर्थी का इंतजार करण लाग रहा है, अर्थी का। बाबा ने तो सच्ची बता दी, जदे बहू में बार बार में भूत आवे हैं। बाबा, मेरा पेटा कोनी भरया, किमे और चमत्कार दिखा। माई, इब तो तेरा ही पेटा भर के ना पाणी पीऊंगा। चाहे मन्ने आड़े थारे गाम में तंबू गाड़ के ना 6 महीने लग रहना पड़ जियो। माई नू कर, मेरे की ढाल आड़े अलाम पलाम थी मार के बैठ जा, बैठ। दिखाऊं तन्ने चमत्कार। तेरी आंख्यां ना आराम आराम तै बंद कर ले। अब पूरा ध्यान तेरी सांसां पे है। सांस आ रही हैं, जा रही हैं, बिल्कुल शांत। इब मैं पाँच तै लेके एक लग की गिनती गाऊंगा। एक गिनती जब आओगी, तेरी आंख पूरी तरह बंद हो जाएंगी। मैं कहूंगा, जब भी नहीं खोल पाओगी। पाँच, आंखें भारी हो रही हैं। चार, और भारी हो रही हैं। तीन, भारी होती जा रही हैं, भारी होती जा रही हैं। दो, आंखें बिल्कुल आपस में चिपकती जा रही हैं, चिपकती जा रही हैं। एक, आंखों को जैसे किसी ने पूरी तरह से चेप दिया है, अब तुम चाहकर भी नहीं खोल पाओगी, बिल्कुल चिप चुकी हैं तुम्हारी आंखें। खोलो, खोलने की कोशिश करो, नहीं खुल रही। हाँ, बस, बस। बाबा, के कर दिया था मेरी आंख्यां का? मेरी तो आंखें कोनी खुली। मन्ने तो किते ना आंख्यां के टाके लगाए, सब शक्तियां का कमाल है। बाबा, आप तो सच में ही अंतर्यामी हो। मन्ने तो इब तेरे पे पूरा भरोसा हो गया। म्हारी परेशानी आप ही दूर कर सको। चालो म्हारे घरां। चालो भी, पर थोड़ा हाल लुक के चालना पड़ेगा। आज दिन में म्हारे गेल्यां एक छोटी ही वारदात हो ली। चलो, क्यों चले? चलो गुरुजी। भाई, तावली आगे लिकड़, आगे लिकड़ ले। चला, तू भी आगे लिकड़ ले ना, जब तेरा ऊपर पड़ गया तो तेरा दलिया काट देगा। के सै बाबा? वोए, जो थारे घर का दड़ा करण की सोच रहा है, यो ने मन्ने भीतर बड़न तै रोकणा चाहवे है। इसने बेरा है, जै मैं भीतर बड़ गया ना, तो इसने उड़े जाणा पड़ जाएगा, जड़े तै यो आ रहा है। थम ही ना मेरी चिंता ना करो, जाओ तुम, जाओ, आगे चलो, मैं आप आ जाऊंगा इसका बैंगड़ी डाला के। चलो। आह, माई, घणा ताकतवर सौदा है तो, मेरा तो हाथ ए ना गड़बड़ में आ गया दिखे है। हाँ, बोलो। घरां शांति कोनी रहंदी, अक रपिये कोनी डटदे। बताओ, करूं बिना डॉक्टर आला कोर्स करे इलाज? बाबा, और तो सब क्यां के ठाठ सै, पर एक दिक्कत सै, बहू में भूत आवे सै। बाबा, सेकंडां का हिसाब तो लिकड़ लिया तै। मैं तुराया हो, ओड़ को भी 4 किले दूर को घूम के जा करूं, अर तन्ने आड़े भूतां बराबर में ल्याके खड़्या कर दिया। बाबा, यू तेरा चेला तो दो पैग पीणिए की ढाल पहले ही गोडी ढाल गया, और तेरा बेरा नी किसे एक भूतां ने पकड़ पकड़ के बगावेगा। माई, जुकर तेरे तावळा विश्वास कोनी हुआ था ने, वा ए बात इसका गैल बण रही सै। इसने मैं आज तै पहले कदे भूत काढदा देख्या तो कोनी सूं। बस में जावां जब कंडक्टर आला झोला में तै नरे रपिये काढदा देख्या हूँ। चेला, तू चिंता ना करे, भूत काढण की तो मैं बीकेडी कर रहा हूँ, बीकेडी। बीकेडी? हाँ, बीकेडी, मतलब भूत काढण की डिग्री। चेला, हरियाणा में तै नौ जण्या का ग्रुप गया था पहाड़ां में तपस्या करण खातर। उड़ै न माखियां तै भी घणे भूत थे, माखियां तै भी घणे भूत। उड़ै सिर्फ तेरा गुरुजी एकला बच्या था, और जो गए थे ना सामान लेके ना, बोले, "हम भी चालांगे तपस्या करण खातर।" वो तो उस सामान ने छोड़ के ना सवेर आली गाड़ी में भाज आए थे। माई, जा, बहू ने ल्या बुला के ने, मैं देखूंगा उसने कौन बिना ढोलक नचाण लाग रहा है। बोल। माँ, तू फिर बुला ले इन बाबे ने। मैंने तेरे ते कितनी बार कह ली, मेरे भूत कोनी आते। भूत नहीं आंदे तो कोई सा पड़ोसी आओ है? इसी इसी बात के कारण तो मैं मजबूर हूँ हाथापाई करने। 5 साल हो गए मन्नै आई नै, इस बात की तो मेरी पीठ पाछे भी चुगली नहीं करी, अर तू सबके स्यामी बदनाम करे है। हाय रे गुरुजी, बचा ले मन्नै। जब मैं मर गया तो तन्नै रात नै 2-2 बजे चिलम भर के कौन प्यावैगा? भूते, ओए भूते, भाज, भाज। सुणदा कोनी के तन्नै? अक या चिटली तेरे कानां में फंसा के नै तेरे कानां नै साफ करूं। बचा ले गुरुजी। भाज ले, भाज, भाज भूत, भाज। माई, मेरे कान्या आवै, मेरी पहले गोली दवाई चालै है, मैं कोनी कहंदा तन्नै भाजण की, कोनी कहंदा। मेरी ओड़ तै चाहे तू आड़ै पिड्डा घाल के बैठ जा। माई, और दिन कुकर रोक्या करदे इसनै, रोक ले नै। देखिए, जुकर धारा के टेम पर काटड़ू मां करै, नू मेरै मां आण लाग रही है। रोक इसनै। बाबा, और दिन तो बांध के रोक्या करदे। फिर आज क्यों जेवड़्यां तै थम इन्हां झोटे बांध राखे हैं, टोह ले नै कित सै। चला खड़े हो, खड़े हो, जेवड़ा टोह ले, तावळा जेवड़ा। बांधणी है। हाँ, यो रे, यो रे, बांधो, बांधो। बांधे, बांध, शाबाश। बांधो। छोड़ दो मन्नै। बांध, बांध, बांध। कोन्या भूत आते मेरे में। बांध, बांध। दुखी ना करो मन्नै। ओ वा, दुखी करणा, हम ही तेरे भाई से टेंट के कासण कोनी मंजवांदे। नू कहे भूत कोनी आंदे। और तन्नै बिना ए भूत आई मेरे चेले की हटके जन्म लेण की हालत कर दी के? नहीं, ये तो 10-10 लडुआं का भी वलमा कोनी आया करदा। भंडारे में हलवे पर रोळा माच जाया करदा जब। छोड़ दो मन्नै, यो तो बच गया दिखे, पर तू नहीं बचेगा। 13 साल लग भूतां के जड़ में बैठ के नै पहाड़ां पे तपस्या करके आ रहा हूँ। वो ए मेरा पूंजड़ नहीं पाड़ सके, फिर तू डीजे की आवाज सुण के बुखार चढ़ण आली के कर लेगी मेरा? ऐसा ए शेर की बुआ का छोरा था, तो बंधवाई क्यों? खुलवा दे, हाथ लाण की भी जरूरत कोन्या, भुड़क्यां तै गुड़ सा खा जांगी तेरा। बाबा, या बात तो साची कहवै है, तेरे पै जै लिहाज करया जांदा हो तो कर दे, नी 15 मिनट पाछै या बुड़के भी भरण लागेगी। परसों एक बाबा और आया था, सारे नै बुड़क्यां गेल्या न्यू खागी, जुकर कुत्ते जेर नै खाया करै हैं। बाबा, इसका इलाज करण के चक्कर में खुद का इलाज करवा बैठेगा। चाल आड़ै तै, क्यों तेरे मरण के चा चढ़ रहे हैं? जै तेरे पै मेरा हौसला बढ़ा नहीं जांदा नै, तो फरसा लेके नै उसके पंज्यां नै काट के छोटा ना करै तू, समझ गया? भाई, इसका बुड़के भरण का टेम हो उसतै पहले तू इसनै उरा ना कनै करड़ी पकड़ ले, करड़ी पकड़ ले। इब मैं करूंगा इसका इलाज, अर इलाज पूरा नहीं हो ले इतणे इसकी एक भी बात नहीं सुणनी है कोई से नै। अर ना जुकर मेरे ताऊ कानी आंख मिला के नै लखा करै, नू लखाणा है, समझ गई ना? माई, नू बता, या के के हरकत करै है? बाबा, 10 मिनट सोवै है अर 15 मिनट किलकी मारै है, अर हाथ ला के देखां जब इतनी ताती पावै है, चाहे रोटी सेक ल्यो। अर सारी रात न्यू कहे जा है, वो खड़्या, वो आ गया। अच्छा, ये बता भी यो खड़्या होणिया कौण सै? माई, एक तो इसका यो सेंट छिड़कणा बंद करवा द्यो, नी नुए खड़े पाऊंगे। हाँ, ये बण्या है संतुलन, हाँ। गुरुजी, नू के झोटा की ढाल ठाण सूंघण लाग रहा है, इलाज कर ले ना। और मैं आड़ै भरोटे इकट्ठे करण लाग रहा हूँ। इसके भीतर जो बैठा है ना, वो मेरे इस हाथ नै इलाज आली जड़ लग पहुंचण कोनी देणा चाहंदा। पहुंचण कोनी पा रहा, पहुंचण कोनी पा रहा। सारी शक्तियां का प्रयोग एक साथ करना पड़ेगा, एक साथ। ओ गुरुजी, आशीर्वाद परमात्मा, आशीर्वाद। एक बार तावळा हाथ ने पकड़ ले, पकड़ ले मेरा हाथ ने, उठण ना दिए। हंगा लगा बस, 1 मिनट और, 1 मिनट और, बस, बस। बस, बस, छोड़ दे। इब कितनी ए धरती थोथी कर ले, बेरा पाट गया कौन है वो। तावळा बता दे भी बाबा, कौन सै? माई, यो गाम दो भाइयां ने बसाया था, अर उन दो भाइयां में तै एक भाई रांडा था। वो रांडा उसकी भाभी ने अपने हाथां तै मारया था। अर रातों रात जड़ै थम रहण लाग रहे हो ना, इसे जगह पे गाड्या गया था वो, इसे जगह पे। उसकी आत्मा भटकदी हांडण लाग रही है, नू बताण की मारी कि मैं मेरी भाभी ने क्यों मारा था। ए सरदादा भूत, हमने बेरा पाट गया, तू तेरी भाभी ने मारया था। कै साल हो गए तन्ने आंदा जांदा ने, तेरा इब भी पेटा कोनी भरया है के? म्हारी बहू का पैंडा छोड़ दे, तेरा आगा हाथ जोड़ां। यो इसा रेल का टीटी कोनी जो हाथ जोड़न तै मान जाएगा। भूत सै, अर वो भी सरदादा। जै थमी ने इसतै पैंडा छुटवाणा है ना, तो जड़ै इसकी भाभी फूकी थी, उसे शमशान घाट की तलाश करके ने उसे जगह पे एक चिता तैयार करनी पड़ेगी। अर उस चिता पे या थारी बहू लिटाणी पड़ेगी, थारी बहू। फिर मैं मंत्र मार के ने उस सरदादा भूत ने इसतै अलग करके अग्नि दे दूंगा, अग्नि। बाबा, चाहे म्हारे प्लाट की रजिस्ट्री तेरे नाम करवा ले, पर इस सरदादा भूत तै म्हारी बहू का पैंडा छुटवा दे। देख, डर में लोग के के करण ने तैयार हो जाए हैं, के के करण ने तैयार हो जाए हैं। छोड़ दे इसने, छोड़ दे। नू के करा बाबा, जै या बुड़के भरण लागी तो? इसकी बात नहीं समझेंगे ना, तो या बुड़के भरेगी और नू टिक्का काढ़ के ना सोका देगी। इसमें कोई भूत कोनी, या दिमाग ते बीमार है। दिमाग ते बीमार है? हाँ, दिमाग ते बीमार है। इसने ना कोई पहले का डर सताण लाग रहा है। टेम बीत गया, लेकिन वो डर इब भी इसका मन में नू का नू बैठ्या है। इसने जरूरत तो थी सहारे की, अर बढ़िया डॉक्टर का इलाज की, अर थमी ने या ले जाके ना इस भूत आला दंगल में बैठ दी। लगातार दिमाग में नकारात्मक विचार चालण के कारण इसकी जो है नींद होगी खराब, अर फिर आ गया इसके व्यवहार में बदलाव। इसका छो उठण लग गया, काम करण ने जी कोनी करया। अर थम इन्हां नू सोची, अब भूत आ गया, भूत, थालो, चलो, चलो, थाले चलो, थाले चलो। कर दी इसकी छोरी की जिंदगी खराब। बाबा, ईब लग तो तू नू कह था, इसमें सड़दादा बड़ रहा है, अर ईब तू नाटै है। मैं तो थमी ने समझाण खातर डराऊं था। मखा थमी ने नू डरा डरा के ने लूटे, नू डरा डरा के ने। माई, बता, के बात सै जो तन्नै सताण लाग रही है? साची बात बता के न बचा ले अपनी जिंदगी ने। बाबा, आज तै 15 साल पहले किसे ने म्हारे घरां बड़ के मेरा बाबू मार दिया था, अर उस्से दिन तै मन्नै नू लागै जणू तो मन्नै भी मारेंगे। कोई किम्मे कोनी करे, कोई किम्मे कोनी करे, ठीक सै? इब लग तो वो मारणिये जेल में पां पीटदे पावेंगे। अर उन बातां ने 15 साल हो लिए। जै तेरा यो मन का विचार सच्चा होंदा ने, तो इब लग तो तू मर लेणी थी, नू जिंदी कोन पावै रे, डरे ना। तेरे भीतर तै इस डर ने नू काढ़ के बगा दे। जुकर नेग आले रपिये मिलदे ए, साली लकोड़े जूत्यां ने काढ़ के बगा दिया कर। बाबा, तू बाबा तो कोनी, सच बता दे, कौन है तू? मैं सूं दिमाग का डॉक्टर, साइकोलॉजिस्ट बदाम सिंह। मन्नै एक अस्पताल खोल रख्या था, उड़ै दिमाग का एक भी केस कोनी आया। सारे मेरले केस इन झाड़ फूक आळ्यां धोरै जाण लाग गे। फेर मन्नै सोची, भाई, नू तो बात कोनी बणै। फेर मन्नै अपणा यो बाणा धारण कर लिया। मखा, तू बाबा बण ज्या, घर भी चाल ज्यागा अर सही जानकारी दे के नै लोगां का भला भी हो ज्यागा। तन्नै घबराण की कोई जरूरत नहीं है, बस 4 महीने मेरे धोरै आणा है तन्नै। ऐसी ऐसी दवाइयाँ लिख दूंगा, तू 2-3 महीन्यां में नू घोड़ा बरगी हो जाएगी। टेंशन करने की कोई जरूरत नहीं है, तेरा कोई बीमारी नहीं है, कोई भूत नहीं है, बस थोड़ी ही परेशान है, वा परेशानी मैं ऐसे ठीक कर दूंगा, ठीक है? अरे भाई रे, थमी भी ध्यान राखियो, कदे बीमारी तो दिमाग की अर इस बुढ़िया की ढाल बहुआं नै और किसे नै ठा के नै तांत्रिकां धोरै ले जाके पाछे टेक दो। ध्यान राखणा है, ठीक है ना? असिस्टेंट गोदू, आजा, काम हो गया अपना। Okay, thank you.